जय जोहार संगवारी मन, स्वागत है आपके अपन चैनल वेज नॉन वेज छत्तीसगढ़ में। संगवारी मन, आप मन वीडियो देख के तो जान ही डरे हो कि आज हमन का बनात हन अउ का के रेसिपी है। तो संगवारी मन, तभो एक बार मैं आप मन ला बता देता हूँ। संगवारी, ए हरे हमर बरबट्टी के भाजी। अउ देखा, हमन ये उल्हा उल्हा पत्ता ला टोर ले हवन। अउ संगवारी मन, ये हमर खुद के बारी आय अउ खुद के बारी ले टोरत हन। अउ एक चीज बताथों संगवारी मन, कि ये भाजी जो हवय, देखा, उल्हा उल्हा पत्ता हे। अउ संगवारी मन, छत्तीसगढ़ के जो 36 भाजी कहिथे, तेन म के एक ठा भाजी आय एहर। अउ संगवारी मन, उल्हा उल्हा पत्ता ल मैं बार बार कहत हँव, टोरना है, डुड्डा ल नहीं टोरना है। तो संगवारी मन, चला एला आज हमन बनाबो, अउ एकदम सादा सिंपल बनाबो संगवारी मन, कोई ताम झाम नहीं, बहुत जल्दी बनने वाला है भाजी ह, 5 से 7 मिनट बन जाही बरबट्टी के भाजी, अउ स्वादिष्ट भाजी है। तो संगवारी मन, आप मन भी एक बार अपन घर में बना के जरूर ट्राई करिहा ये भाजी ला। तो चला संगवारी मन, बना लेथन ये भाजी ला अउ निमेर लेथन एला पहिली हमन। संगवारी मन, हमर भाजी ला देखा, हमन निमेर ले हन। निमेर के संगवारी मन, ये हमन हंसिया ले एला काटत हन। हंसिया ले ही काटना है संगवारी मन एला, त बारीक बारीक काटना है, ज़्यादा बड़े बड़े नहीं काटना है। ये देख सकता, हमन एला काटत हन बारीक बारीक, छोटे छोटे पीस में। देख सकता, इसने काटना है संगवारी मन एला। अउ बढ़िया से काट लेन। अउ एला संगवारी मन, पानी में कम से कम चार से पाँच बार धोबो एला। अउ पानी में बुड़ो के रखबो पहले, ओकर बाद चार से पाँच बार धोबो एला। संगवारी मन, हमन भाजी देखा, चार से पाँच पानी धो डरे, ताकि एमा कंकरा संकरा मत रहे। अच्छा से धोए ना, बुड़ो के रखे रहने ला। अउ एमा ले लेबो संगवारी मन, देखा, एदे 1 कप पानी, 1 कप पानी लेके संगवारी मन, एला पहली उबालबो। एखर ले उबालबो संगवारी मन, जो कस्सापन हे तेला खतम हो जाही। तेला उबाल लेबो पहली। अगर रंग चेंज होही, कलर ह, तो समझ जाए उबल गया हवय। संगवारी मन, देख सकते हैं, रंग चेंज हो गए अउ उबल गया हवय। एला ठंडा होन देबो, ठंडा होए के बाद एक पानी धोबो, ज़्यादा नहीं धोन। एकर कस्सापन ला निकालना, देखा, एकर कस्सापन ये देखा, जेकर हरियर पानी दिखत हे ना, कस्सापन हे, तो बढ़िया से निचोड़ लेबो धो के। संगवारी मन, देखा ना, निचोड़ के बढ़िया से एके बगरा दे हन थोड़ा। अउ ये हमन कढ़ाई ला ले ले हन, कढ़ाई ला कर लेबो गरम बढ़िया से। अब संगवारी मन, कढ़ाई गरम हो तो बताए थे मैं का डालबो। ये देखा, हमन ले लेन चना दार, अउ घर में जो जाता में करे तेन वाला चना दार संगवारी मन, दार ला बनाए हन चना दार। वो मार्केट वाला अतका अच्छा नहीं लगे, देखा अभी छिलका छिलका लगे पूरा, तो ये वाला डालबो। संगवारी मन, एखर बर ले लेन, देखा, चार से पाँच ठा सूखा मिर्चा, अच्छा लगथे, देखा, ज़्यादा ले हन, एला कम भी कर सकता। ये लहसुन ले ले संगवारी, तीन से चार ठा। अउ हमर कढ़ाई हो गए गरम, एमा ले लेबो हमर सरसों के तेल। सरसों के तेल ला संगवारी मन भाजी के हिसाब से लेबो, तो 3 से 4 चम्मच छोटे चम्मच में लेथन हमन। अउ ये चना के दाल ला संगवारी मन हमन 1 घंटा पहले भिगोए, ज़्यादा टाइम नहीं होए, देखा भीग गए हो, ये ज़्यादा पहले नहीं भिगोना है। देख सकता, घर के दरे वाला चना दार है। अउ संगवारी मन, हमर तेल हो गए है गरम बढ़िया से, एमा डाल देबो हमन लहसुन। संगवारी मन, देख सकता, बढ़िया से लाल हो गया हमर लहसुन हा, एमा डाल देबो हमर सूखा मिर्चा। अउ हमर बरबट्टी के भाजी में सूखा मिर्चा ज़्यादा रहिथे, तो ज़्यादा मिठाई भी संगवारी मन। संगवारी मन, देख सकता, बढ़िया से हमर मिर्चा अउ लहसुन दोनों हा करिया हो गए। अब भाजी ला डाल देबो संगवारी मन, एक डाल के पलटा देबो सीधा ढक्कन के साथ। 2 से 3 मिनट ऐसे रहने देबो संगवारी मन एला। बढ़िया से मिला लेबो संगवारी मन। अब एमा डाल देबो संगवारी मन हमर जो चना के दार रहिस तेला। अब बढ़िया से मिला लेबो एला। देखो तो संगवारी मन, कतका लहलहा ले दिखत हे हमर भाजी साग ह। अउ एमा डाल देबो संगवारी हमन स्वाद अनुसार नमक। अउ बढ़िया से एला मिला लेबो संगवारी मन। एला 5 से 7 मिनट तक बढ़िया से चम्मच चलात रहिबो संगवारी मन, ताकि थोड़ा बहुत जेमा पानी होही, तेला चूर जाए भाजी हमर पानी में। देखा, हल्का हल्का पानी दिखत हे, इसमें चूरही संगवारी मन। संगवारी मन, देख सकता है, एगो हमर भाजी के भी पानी छोड़त हवय। एकर ला संगवारी मन, एमा भून भून के चम्मच चला चला के एला सुखवाबो अउ सूखा करबो संगवारी मन एला। अउ भाजी हमर देखे वही तो पक जाही, चूर जाही। ढक्कन लगा लगा के चुरोबो संगवारी मन। संगवारी मन देख सकथा, हमर भाजी ह चुर गे हवय अउ संगवारी मन कंप्लीट हो गे हे हमर भाजी ह। त वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बता संगवारी मन। त आज की वीडियो इतने तक, जब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन।